सूरह जिन मक्की नाव अल जिन यथ सूरस नाव तो बेम मजमून हुंद अनवान तिकाज यथ मज जिनन हुंद कुरान बूजित पन्निस कौमस मज गसित इस्लाम की तबलीग करनुक वाक़या तफसील सान बयान करने आमुत। नाजिल सपदनुक जमान बुखारी तो मुस्लिम शरीफस मज हजरत अब्दुल्ला बिन अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु सन्ज रिवायत जी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पन्न कैसन असहाबन सहित उकाज बाजरस कुन तशरीफ निवान वत हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नखला नैव जाय सुबह नमाज परनावान। तम सात जिनन अख छोक तपर पकान तिलावत आवाज बूजित तिम करार करान तो गौर सान कुरान बोजान। अमी वाक़ जिक्र यथ सूरस मज करना आमज। अक्सर मुफस्सिरो अमे रिवायत किस बुनियादस पे यह समझमुत यह वाक़या हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिंद ताइफ की मशहूर सफरुक मगर यह कयास कैंसो वजूहातों किन सही कह। जिनन हिंद कुरान बोजनुक इस वाक़या ताइफ किस तथ सफरस मज पेश आमुत तमिच जिक्र सूरह अहकाफ आयात 29-32 मज आमुत। यमन आयातन पे नजर त्रावान त्रावानी पाय लगान तथ मौकस पे यमो जिनो कुरान बोजित ईमान ओनमुत तिमन गोड़े हजरत मूसा अलैहिस्सलाम तो ब्रूठमन आसमानी किताबन पे ईमान। अत बरकस यमि सूर की आयत 2-7 निश साफ ज़ाहिर सपदान अत मौकस पे कुरान बोजन वल जिन तिम यम आखरत रिसालत मुशरिक तो मुनकिर अम मूजूब सही कथ यह सूरह अहकाफस तो सूरह जिनस मन अकी वाक़ जिक्र करने आमज बल्कि यम 2 अलग वाक़यात। सूरह अहकाफस मज यमि वाक़ जिक्र सह 10-90 किस ताइफ किस सफरस मज पेश आमुत तो अमि सूर किस आयत 8 तो 10 पे गौर करने से बासान यह दोयम वाक़या हेकि नबूवत कि इब्तिदाई दौर कोई वाक़या आसित। जिनन हंस हकीकत योतान जन कुरानुक ताल्लुक अत मज अकिस जाय बल्कि वारियाहन जायन जिनो इंसान सन जिक्र अमि हैसियत करने आमज यम 2 अलग किस्मन हिंद मखलूक। वुछो सूरह आराफ आयत 38, सूरह हूद 119, हामीम सजदा आयत 25-29, अल अहकाफ 14, अज़्ज़ारियात 56, अन्नास 6 तो सोरी सूरह रहमान तो सूरह आराफ आयत 12, सूरह हिजर आयत 27-27 तो सूरह रहमान आयत 14-15 मज साफ साफ वन आमुत इंसान सद तखलीकुक माद खाक तो जिनन हिंद तखलीकुक माद नार। सूरह हिजर आयत 27 मज वन आमुत जीन आमत इंसानस ब्रोट पैदा करने तो सूरह आराफ आयत 27 मज वन आमुत जिन इंसान वुचान मगर इंसान तिमन वुचान। सूरह हिजर आयत 14-18, सूरह साफात आयत 6-10 तो सूरह मुल्क आयत 5 मज वन आमुत जिन अगर आलम बालास कुन परवाज हेकन करित मगर अकि हद ब्रोट हेकन गसित। सूरह बकरा आयत 30-34 तो सूरह कहफ आयत 50 निश पाय लगान जमीनिच खलाफत खुदायन इंसानस दिसमस तो इंसान जिनो निश अफजल मखलूक। कुरान यह वनान जिन इंसान सद पे बा इख्तियार मखलूक तो तिमन इतातो मासियत तो कुफ्र ईमान तुतु इख्तियार दिन आमुत युत इंसानस दिन आमुत। यथे पे कुरान मजीदन बे वारिया कथ जिनन मुतलक फरमायमज। कुरान के यमो सारवी बयानों से यह कथ बिल्कुल वाजह सपदान जिनन पनुन अख मुस्तकिल खारिजी वजूद तो तिम इंसानस निश ब्योन अकि दुयमी किस्मिक पोशीद मखलूक। मौजू तो मबाहिस यथ सूरस मज गोडनिक आयत पे आयत 15 ताम यह वन आमुत जिनन हंज अकि जमात बूज कुरान अमुक असर रटित ये तिम पन्निस कौमस मज वापस वत तिमो कम कम कथ कर पन्ने कौम किन बाकी जिनन सत। अत सिलसिलस मज तिहज सारे कथ खुदायन नकल करम बल्कि तिम खास कथ नकल करम यम काबिल जिक्र। अम पत आयत 10 पे आयत 18 ताम लुकन आमज फहमाइश करने तिम यीन शिरक निश बाज तो सेज वत पे पकिन साबित कदमी सान तेल सपद तिमन पे नियामतन हज बारिश नत आसक अल्लाह ताला सिंद सोजन आमत नसीहत निश बुत फिरनुक अंजाम यह तिमन आस सख्त अजाब तुलन। पत आयत 19 पे 23 ताम कुफार मकन
आत कथ पे मलामत करना आमत जे येले अल्लाह ताला सुंद रसूल दावत इल्लल्लाह आवाज बुलंद छु करान तेल छि तिम तस पे हमल करने खतर तैयार गसान। अम पत आयत 24 तो 50 मज कुफारन आमुत तंबह करने जे आज छि तिम रसूलस बे यारो मददगार वुच दबावनच कोशिश करान मगर आख वक्त वाति येल तिमन पाय लग जे कुस छु दरअसल बे यारो मददगार। आखिरस पे लुकन आमुत वन जे आलिमुल गायब छु सिर्फ अल्लाह ताला, रसूलस छु सिर्फ सो इल्म हासिल सपदान युस अल्लाह ताला तस दुन छु यछान। सूरतुल जिन यह सूर छु मकी आत मन 28 आयात तो 2 रुकू। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह ताला संद नाव सत युस बे इंतहा मेहरबान तो रहम करन वोल छु। कुल ऊहिय इलैय अन्नहु इस्तमअ नफरुम मिनल जिन्नि फक़ालू इन्ना समिअना क़ुरआनन अजबा। आय नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वनियो मे कुन आमज वहाय सोजन जे जिनन हज अकि जमात बूज कुरान। अम नश पाय लगान जे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न तमि सात जिन अथ आमत तो तिमन न पाय जे तिम कुरान बोजान बल्कि अमे पत वही हिंद जरिए अल्लाह ताला तिमन अमे वाकच खबर दिवान। हजरत अब्दुल्ला बिन अब्बास रजी अल्लाह ताला अन्हु फरमावान जे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओस न जिनन ब्रोह कन कुरान पोरमुत न तिमो तिम वुचमत। मुस्लिम, तिरमिजी, मुस्नद अहमद, इब्न जरीर पत वोनुक पन्न कौम कन लुकन निश वतित अस अख सठा अजीब कुरान बूजमुत। यहदी इलर रुश्द फआमन्ना बिही वलन नुश्रिक बिरब्बिना अहदा। युस सेज वत कुन रहनुमाई करान अम मूजूब तथ पे ईमान ओनमुत तो वन करो न पन्निस रबस सत कह शरीक। वअन्नहु तआला जद्दु रब्बिना मत्तखज़ साहिबतन वला वलदा। तो सनिस रब सं शान सठा आला तो अरफा तम छन कह खानदारिन या निचू बनोमुत। वअन्नहु कान यक़ूलु सफीहुना अलल्लाहि शतता। तो सन नादान लुक खुदायस मुतलक वारिया खिलाफ हक कथ करान रूदमत। दरअसल लफ्ज सफी हुना वर्तावन आमुत युस अकिस फर्द सिंद खतर त वन हेक यित तो अकिस जमात खतर त। अगर यह अकिस नादान फर्द सिंदिस मानियस मज निन यी तेल छु मुराद इब्लीस तो अगर अकिस जमात सिंदिस मानियस मज निन यी तेल छु मतलब यह जे जिनो मज अस वारिया अहमक तो बेअक्ल लुक यिस कथ वनान। वअन्ना ज़नन्ना तक़ूल الإنس والجن على الله كذبا। बे अस वो समझमुत जे इंसान तो जिन हेकन न जह अल्लाह ताला सिंदिस बारस मज अपुज वनित। वअन्नहु कान रिजालुम मिनल इंसि यऊज़ून बिरिजालिम मिनल जिन्नि फज़ादूहुम रहक़ा। तो इंसानों मज कह लुक जिनो मज कैसन लुकन हुंद पनाह मंगान यिथ पट हुर्रो तिमो जिनन हुंद गुरूर वारे ज्यादा। वअन्नहुम ظنوا
كما ظننتم أن لن يبعث الله أحدا तो इंसानों ते कोर सुई गुमान युत तुहुंद गुमान ओस जी अल्लाह ताला सोज न कांसे रसूल बनवित وأنا لمسنا السماء فوجدناها ملئت حرسا شديدا وشهبا तो ये जे अस दिज आसमानस छान पत वुच जे सह सख्त पहरदारों सत भरित तो शहाबन हज बारिश सपदान शहाब गो सह तारुक युस नार बरसावान आसमान पे बसान وأنا كنا نقعد منها مقاعد للسمع فمن يستمع الآن يجد له شهابا رصدا बे ये जे गोड़ चूर छेप कह बोजन खतर आसमानस अंदर बेहन जाय लबान मगर वन युस चूर छेप बोजन कोशिश करान सह पानस जागे रूजित अख शहाबे साकिब वुछान وأنا لا ندري أشر أريد بمن في الأرض أم أراد بهم ربهم رشدا तो ये जे अस ओस न फिक्र तरन जे जमीन वालन सह छा कह बुर मामल करनुक इराद करन आमुत किन तिहुंद रब छ तिमन राह रास्त हाउन यछान अम निश लोग ये पाय जे यम जिन आसमान यह कैफियत वुचित अत तलाशस मज द्रामत जे आखिर क्या मामल छु जमीनस मज पेश आमुत नत छु पेश इन वोल यम च खबर महफूज थावन खतर अत हदस ताम च सख्त इंतजामात करन आमत जे वन छिन आलम बालाहस मज कथा बाथा बोजनु कह मौका लबान तो योर ते गसान च तत च कड़ित यवान छन्न وأنا منا الصالحون ومنا دون ذلك كنا طرائق قددا बे ये जे अस मन कह लुक सालिह तो कह अमि निश कमतर मुख्तलिफ तरीकन मज बागरित وأنا ظننا أن لن نعجز الله في الأرض ولن نعجزه هربا तो ये जे समझान जे न हेकोन अल्लाह ताला जमीनस मज आजिज करित तो न हेकोन चलित सह हारनवित मतलब ये जे सन अमी ख्यालन हव अस नजात वत चूंकि न खुदायस निश बेखौफ कह तो अस यकीन जे अगर अस तम सज नाफरमानी कर तेल हेको न तम सज थपि निश कुन पट त बचित अमी मौजूब ये सह कलाम अस बूज युस अल्लाह ताला सद तरफ सज वत वन खतर आमुत ओस पत हेक न अस यह जुरात करित जे हक पाय लगन पत रोजो तिमन अकीदन पे जमित यम सानो नादान लुको अस मज फहलमत وأنا لما سمعنا الهدى آمنا به فمن يؤمن بربه فلا يخاف بخسا ولا رهقا तो अस ये हिदायत तालीम बूज अस ओन अत पे ईमान वन युस अखात पन्निस रबस पे ईमान अन तस आस न कुन हक तलफी हुंद या जुल्म कह खौफ وأنا منا المسلمون ومنا
القاسطون فمن أسلم فأولئك تحروا رشدا. تو یہ اس من کیا مسلم یعنی اللہ تعالیٰ سند اطاعت گزار تو کی حق نش ڈلمت لہذا یمو اسلام یعنی اطاعت وت اختیار کر تمو لب نجات وت. وأما القاسطون فكانوا لجهنم حطبا. تو یم حق نش ڈلمت تم جہنمک زالن بنن ول. سوال ہے کہ کرنے یہ قرآن مطابق جن پان نار مخلوق تیل کیا تکلیف ہے کہ یمن جہنم کے نار ست وت. امیک جواب یہ قرآن مطابق انسان تہ میچ بناون آمت پتہ اگر تس میچ پھل لاینہ یوان تس کیازِ چھ دگ وتھان. وأن لو استقاموا على الطريقة لأسقيناهم ماء غدقا. تو اے نبی صلی اللہ علیہ وسلم ونیو مے پہ یہ وحی تہ آمز اگر لوگ سیز وت پہ ثابت قدمی سان پکہن تیل کرہوک أسۍ تم خوب سراب. لنفتنهم فيه ومن يعرض عن ذكر ربه يسلكه عذابا صعدا. تاکہ امہ نعمت ست کرہو یمن آزمائش تو یس پنس رب سز ذکر نش بت پھر تم سند روب کر تس سخت عذابس مز مبتلا. وأن المساجد لله فلا تدعوا مع الله أحدا. بیٚیہِ یہِ مسجد چھ اللہ تعالیٰ سٕنٛدِ خٲطرٕ لہذا مدیو تمن من خدایس سۭتۍ بیٚیہِ کٲنٛسہِ ناد یعنی خدایس سۭتۍ مہ کٔرِو بیٚیہِ کٲنٛسہِ ہٕنٛز عبادت بیٚیہِ کٲنٛسہِ مہ منٛگِو دعا بیٚیہِ کٲنٛسہِ مہ لٲیِو مدد خٲطرٕ ناد. وأنه لما قام عبد الله يدعوه كادوا يكونون عليه لبدا. تو یہ یل اللہ تعالیٰ سند بند تس آلو کرنے خاطر کھڑا سپد لوگ سپد تس حملہ کرنے خاطر تیار. قل إنما أدعو ربي ولا أشرك به أحدا. اے نبی صلی اللہ علیہ وسلم ونیو بہ چھس پنس ربس ناد لایان تو تس سۭتۍ چھُسن نہٕ کانٛہہ شریٖک کران. قل إني لا أملك لكم ضرا ولا رشدا. ونیو بہ نہ چھُس تۄہہِ لُکن خٲطرٕ کُنہِ نۄقصانُک اختیار تھاوان تہٕ نہ کُنہِ رٕژرُک. قل إني لن يجيرني من الله أحد ولن أجد من دونه ملتحدا. ونیو مےٚ ہیٚکہِ نہٕ اللہ تعالیٰ سٕنٛدِ گرفت نِش کانٛہہ بچٲوِتھ تہٕ نہ ہٮ۪کہٕ بہٕ تٔمۍ سٕنٛدِ دامنہٕ ورٲے کانٛہہ جایہِ پناہ لٔبِتھ. إلا بلاغا من الله ورسالاته ومن يعص الله ورسوله فإن له نار جهنم خالدين فيها أبدا. میٲنۍ کٲم چھنہٕ امہِ ورٲے کِہیٖنۍ زِ اللہ تعالیٰ سٕنٛز کتھ تہٕ تٔمۍ سٕنٛدۍ پیغام واتناو
वन युस ते अल्लाह ताला सन्स तो तसंदिस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सन्स कथ मानिन तस खतर छु जहन्नमुक नार तो यिथि लुक रोजन तथ मज हमेशा यम लुक यन पन्ने रविश निश बाज حتى إذا رأوا ما يوعدون فسيعلمون من أضعف ناصرا وأقل عددا योत्ताम जन सु चीज वुछन यमुक यमन सत वाद कर पता लग यमन पाय जि कम सिंद मददगार कमजोर तो कम सज छोक तदादस मज कम तथ जमानस मज यम कुरैशिक लुक रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे दावत इल्लल्लाह बोजान बोजान हमल करान तिम अत तकबरस मज मुब्तला जि तिहज छोक सठा जबरदस्त तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सत कस ताम नफरी अमे मूजूब हेकन आसानी सान तिमन दबावित قل إن أدري أقريب ما توعدون أم يجعل له ربي أمدا वनु बुछुस न जानन यमि चीजुक वाद तोहि सत करनु छ यवान सुछा नख किन मियोन रोब कर तम खतर कह झूठ काल मुकरर عالم الغيب فلا يظهر على غيبه أحدا सुछु आलिमुल गैब पन्निस गैबस पर छुन कैसे मुतल्ला करान إلا من ارتضى من رسول فإنه يسلك من بين يديه ومن خلفه رصدا तास रसूलस वरय युस तम गैबुक इल्म दिन खतर पसंद आस कोरमुत यानी रसूल छुन बजात खुद आलिमुल गैब आसान बल्कि ये अल्लाह ताला तस रिसालतुक फरीज अंजाम दिन खतर मुंतखब छु करान तेल यमो गैब के हकाइको मज यमन चीजन हुन ते इल्म सु यसान छु तस छु अता करान तेल छु तस ब्रोट किन त पत किन मुहाफिज लगावान मुहाफिजो निश छु मुराद फरिश्त मतलब छु यजी येल अल्लाह ताला वही हिंद जरिए गैब केन हकाइकन हुन इल्म रसूलस निश सोजान छु तेल छु तमसिन रश रावट करन खतर प्रत तरफ फरिश्त मुकर्रर करान ताकि सु इल्म वाति सठा महफूज तरीक रसूलस ताम त आत्म सब्दन कुनि किस्मच मिलावट ليعلم أن قد أبلغوا رسالات ربهم وأحاط بما لديهم وأحصى كل شيء عددا ताकि सु जानि जि तिमो छ पन्निस रब सिंद पैगाम वातनैमित अमनि सपुद मालूम जि रसूल सु इल्म गैब यवान दिन युस रिसालत के फरीज के अंजाम दही खतर तस छु जरूरी दिन आसान तो फरिश्त छ अमि कथ हंस ते रच रावट करान जि रसूलस ताम गछि इल्म सही सूरतस मज वातुन त अमि कथ हंस ते छ रच रावट करान जि रसूल गछि पन्निस रब सिंदी पैगाम तम सिंदन बंदन ताम ठीक ठीक वातनावन तो सु छु तिहंदिस पूर माहौलस इहात करित तो अख चीज छु तम गंजरित थोम यानी रसूलस पे तो फरिश्तन पे अल्लाह ताला सज कुदरत तिथ पे मुहित जे अगर मस वाला सुम तम सज मर्जी खिलाफ हरकत करन तेलियन फौरन तिम गिरफ्तस मज तो यम पैगाम अल्लाह ताला सोजान छु तिहुंद हरफ हरफ छु गंजरित रसूलन तो फरिश्तन छन यह मजाल जे यमन मज क्या हेकन अकि हरफच कमी बेशी करित